2022 में यह प्रेक्षागृह में हमरे विश्व आदिवासी दिवस प्रथम बार हमरे पालन करे रही। इकार पीछे हमरे द्वितीय बार खातिर हमरे टेंगाहला गांव पंचायत में हमरे विश्व आदिवासी दिवस हमरे पालन करे रही। और आज हमरे 36 जनजाति होय के हमरे तृतीयतम हमरे विश्व आदिवासी दिवस हमरे पालन करत थे। तो हमरे 36 में गिरिला हमरे सुनबै और जाने के लिए हमरे कोशिश करबै। एक नंबर में है माल पहाड़िया, 2 नंबर में है कंवार, 3 नंबर में है लोधा व लोधी बोले ना, बायका, उकर बाद में नागेशिया, भील, गोराइट, हलवा, माजुआर, धनवार, उसूर, प्रधान, खंड, कोरुआ, खेरुआ, शेर, कोया, बीरहर, प्रजा, मिर्धा, किसान, सिख ब्राइक, कल, सावरा, बिरजिया, दमदारी, बंदा, माहाली, सबर, खेरिया, गौड़, मुंडा, उरांव, बेदिया, सावताल और भूमिज। এই 36টা জনজাতি के आरजीआई स्वीकृति दे है, किंतु Parangul Rajan Pati. Parangul Rajan Pati. हमरे आसाम में नाय पाही, तो उनका खातिरे এই 36 জনজাতি একত্রিত ভাবে एक होय के चेष्टा चलाया है जे एसटीकरण जितना जल्दी हो सकेला एसटीकरण के आदाय करे के लिए। और एसटीकरण যেখান तक हमरे নাই পাবই, সেখান तक हमनी के যেগুলা মানুষ হিসাবে যেগুলা অধিকার, ও অধিকারগুলা সে हमरे বঞ্চিত হবই। আর ইতিমধ্যে সরকারে বহুতখিনি আঁচনি লে হে, আর ও আঁচনিগুলাকে যোগেদি आदिवासी मन के माटी बाड़ी जे भी है, वो माटी बाड़ी सब लुटाई जाए। और अपने मन जनाला जे বসুন্ধরা 1, বসুন্ধরা 2, বসুন্ধরা 3, এইসব নতুন একটা আঁচনি বা ব্যবস্থা নিকলা है। और इकार जुगेदी सरकार चेष्टा चलाया है विशेष करके जे माटी बाड़ी आहे तो केकार है, आदिवासी मन के है। और सरकार বসুন্ধরা के আইন মতে এরকম একটা আইন নিকলা है যে আইন के जुगेदी একটা পরিয়ালে 3 বিঘা মাটি পাইলে অধিকারী হই, 2 বিঘা খেতি মাটি, 1 বিঘা ঘাস ভেটি। तो এরকম সরকারের বহুতখিনি আঁচনি সব लेके आवत है। আর हमरे যদি এসটিকরণ নাই পাবো, हमनी के माटी बाड़ी के अधिकार চাই যায়। आज देखा बुढ़ू कछाड़ी मान बना अंचल में उमान जीवन यापन करके हैं और उमान एसटीकरण रहा खातिर से आज उमान के हाथ में माटी बाड़ी के दिया है, कागज है। आहे कि रखे गप बवाल की नहीं बवाल? निश्चय जे सब जाना सुना हो गया है, हम लोग बात है। किंतु हमने के बड़ा अंचल एरिया में जे सब आदिवासी हो गया है, उमा के हाथ में कोनो भी के गुरुपम कागज पत्र न है। तो की खातिर न के और कारण सब के हमरे बुझे के लिए कोशिश करबै। तो एरकम एक समय आबी যদি हमरे एक होके नहीं रहबै হলে हमने के অবস্থা দিনে দিনে বেয়া হতে যায় বা এরকম বেয়া হয় যেরকম बांग्लादेश में होलै। बांग्लादेश में हमने के आदिवासी जे सब रहे, बांग्लादेश एक टाइम में इंडिया के भीतरे रहे कि नहीं रहे? बांग्लादेश इंडिया के भीतरे रहे कि नहीं रहे? रहे। किंतु एखान उ बांग्लादेश में हमने के आदिवासी ऑल इंडिया में है नहीं, पाकिस्तान में है, बांग्लादेश में रहे। किंतु एखान तोहरे जाए के देखबा बांग्लादेश में हमने के आदिवासी मन के नहीं पाबा, वहाँ गौड़ उपाधि के आदमी नहीं पाबा, भूमिज उपाधि के आदमी नहीं पाबा, बा समाज के आदमी सब के नहीं पाबा, बा खरिया मुंडा उरांव सावताल जे भी रहन उमान के नहीं पाबा। उमान सम्पूर्ण रूप से उमान की करले, उमान के टाइटल मन के बदलाए दिले और बदलाए के उमान हुआ के बांग्लादेश के जेरकम नीति नियम है वो नीति नियम ते उमान जीविका खंडाए के धार ले। तो जाते हमारो अवस्था उठा नहीं हो, उठा खातिर से हमरे सब होशियार हो गई, होशियार हो के रहे कोई। आज बूढ़ा बड़ी मान जिसरे नहीं खान उमान अपन जीवनটাকে पार कर देবেন, কিন্তু সুদূর ভবিষ্যৎ में छुआ के भविष्य सब बहुत अंधकार दिखे जाते। उठा खातिर से हमरे शिक्षा दीक्षा में जोर देख होय, हमरे संग्राम करे होय और हमरे एकता में जिए के हमरे कोशिश करबे। तो এই দুইটা কথা মই আপনি মানকে थोड़ा बहुत ব্যক্ত করলো। যদি বলাত में কিবা ভুল হয় তো আপনি মান মুখে ভাইস্বরূপ ক্ষমা মার্জনা দেবেন। তো মই এটাই দেখাইকে मोर बात के सुना खातिर से मैं प्रत्येक जन के धन्यवाद जनाता हूँ और शुभकामना देता हूँ अपने मन के प्रत्येक घरुआ काम लगे। तो मैं इतने कह के मोर वक्तव्य आम करा तो सब त्यार एक बार जोहार।